जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबो झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। आशा हे आप सबो झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। अउ एती बर ए दे बैठे हवे, कुछ बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गर्मी का हाल चाल हे? हमार डहार तो गर्मी बढ़ गे हे। ए दे पसीना ही पसीना हमार को। अच्छा खासा गर्मी बढ़ गे हे। तभे तो ते कूलर के सफाई करे हस। कूलर के सफाई। ए दे देख, ए दे चकाचक करे। चकचक ले धो धा साफ करे। ससुर मन दे रिहिस त नया नहीं रहिस होही। लगथे ते करे गी तो पालिश चढ़ा दे हस। पूरा मस्त साफ करके रखे हे ना, चालू नहीं करे। ये देखबे जी, चालू हे ना, तिहार के बाद आबो तब होही। ये दे जगन कैसे हो? नहीं लगे का? इसने रहिसे का? ओ, इसने होही, फसल तो लगथे वो, लगथे वो। खसक दे ता। फंस के नहीं, वो ठीक से खांचल नहीं दे। अभी खाली हे, ए दे, भराही कब, जब गर्मी एकदम बढ़ही। देखो, तिहार आके बाद ही ना तिहार के बाद चालू होही। अउ कुछ बोलबे, आज संडे तक घर में कैसे लगी? बने? आज समझे नहीं आइस हे, कूलरे साफ करत ले लगभग 1-1:30 बजे खाना ही खाए, 1 बजे अब। 2 मिनट तो काट के बना। ए दे अभी शाम होइस संगवारी हो, ए दे के बज गे का शाम के गा? शाम के 5 बज जथे, 5 बज जथे। त 5 बज जथे कही ना? 4:55 का। एह दुकान गे रिहिस हवय, अउ कुछ सामान लहाइसे कहिके, अउ जे लाबे के भेजे ना, तेल भोकवा धर के दे आए, अउ काला हे, साबुन अउ काला हे जी? ये देखो, खऊ धर के लाए हे बस। एला भेजे हंव माचिस बर, माचिस सिरा गे, खतम हो गे। कुछ तो भूलत हूँ, कुछ तो भूलत हूँ। इसने भुलक्कड़ होना चाहिए। कहते ककरो घर आटा सिरा गे, जा रोटी बनाबो कहि, तो ओकर जगह में, आटा के जगह में कहीं धर के आ जाबे। अउ रोटी काला बनावन गा? या आटा ला भुला गे। वो नीला कपड़ा वाली निकले रिहिस, वही हे का? नहीं जानो, वो मैं दुकान में लेके नहीं। मैं एक झन लइका, हाँ, लड़की हे। हाँ, तो वही हे भाई, ये मोर लगिस भी हे, दूर दे मेर खड़े रहे, मैं देखा था दरवाजा ले। चलो, कूलर सफाई। गर्मी के दिन आ गे अभी इतना जल्दी तोर बर। अगर ये मेर कूलर ह नहीं मारतिस नहीं, त हमर कुरिया में पूरा अंजोर जातिस। शुरू में ए रूम में रहिस नहीं, त मस्त अंजोर जावे जी अंदर में ना। रोक देथे, पूरा खिड़की बंद हो जाथे। सब साफ सफाई में लगे हे। अनुज कपड़ा धोत दई। ए ह खैर कूलर साफ करत हे, दे पूरा एकदम जम के पूरा गैस के कमाल चिटियाहा चिटियाहा। सफाई अभियान चलत हे, धोआए का गए। पानी डाल के रखना कूलर में। पानी डाल। पानी डाल ना, निरमा डाल। कैसे ऊपर में छिताओ धन अंदर डाल। इसमें दे मत छितना। पानी छितो, पानी। वीडियो खा दादा तब बन। दांत पीस पीस के घसत हे एक ठन। कैसे हो? त बता संगवारी मन ला। एक आध चिटिया हे, कुछ बता सकथस? गैस के। ए दे, खिड़की मेर संगवारी हो, मेर धुआं नहीं हे, निकलथे गैस के, तेकर सेती। उही में रच गे पूरा बेचारा हमर। हर साल एले नहाथन एक बार, नौ साल में एक बार नहाथे। साल में एक बेर भर नहाथे एहा। हाँ। नल ला बंद करो दादा, ज्यादा पानी फेंका दे। ए दिमन तो कैसा नल कर हरत गे। अउ फिंगित निकलही, ओतके रहन दे बस। मैंने घस घस। अब मैं नहाए नहीं हो, कैसे लागत दादा, लेकिन तब भी मुँह आए। ए देती सफाई अभियान चलत हे, दे का धर के आत हस रे, तुमरो सफाई चलत का नहीं रहे? हमन कूलर भस ला साफ करत हन, ए दे, त तुमन घर दुआर ला साफ करत हो लगथे। होली की तैयारी नहीं रहे? होली की तैयारी? अतना जल्दी? अरे, आ एला धोए लाग दे। आ एला धोए लाग दे, आ। अनुप काम बिगाड़ दी, निरमा एक लात दी, फेंका दी। निरमा को ज्यादा ध्यान देथे, वो मोरो दिन एक डब्बा भर रहे, लात में मारे धर दी सबसे। ओ का हे, खउआ हे का म? का खऊ? का खऊ? घाम चिकचिकात दादा। कूलर साफ करैया के रुपया में लगे हे? देवे पैसा? हाँ। 500 रोजी, 500। 500 तो रोजी हे तब। एकरे बर कैसे मैं दे 500, एकर आगे, आगे ना। एकरे बर कैसे 500 दा? कुछ साफ कर दे बता। घर कुरिया मन ला होली लीप पोत देबे। तोला काबर लाए? अच्छा जी। महिला मन के काम हे घर कुरिया साफ। ये देखो संगवारी हो, ये भात बचे रिहिस न, तेकर मुर्रा टाइप सुखो इसने तेहर ये फोड़े हे। दोनों भाई बहनी बांट बांट के खावत हे, वर्षा ह, ये नीरज ह, ये नीरज के बांटे। नीरज ते महूँ ल देथस ना? हाँ, तोर बांटा हे वो। नीरज ते महूँ ल दा, दा, एक रे डर, मैं कहा ना इसनेच करही, या कहिके, अउ तोर मम्मी आवत हो, पीठी पूरा उठा रे, जल्दी उठा रे।